ब्रेकिंग न्यूज़ अवां शेयर कयूं पिया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु तलब करे वरितो आहे। इजलास में अहम फ़ैसिलनि जी मंज़ूरी समेत ॿियनि मामलनि ते गौर कयो वेंदो। तौक़ीर शाह खे अहम उहिदो ॾियण जो इम्कान भी आहे। अहम ख़बर आहे, वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु तलब करे वरितो आहे। इजलास में अहम फ़ैसिलनि जी मंज़ूरी समेत ॿियनि मामलनि ते गौर कयो वेंदो, जॾहिं त तौक़ीर शाह खे अहम उहिदो ॾियण जो इम्कान भी आहे। वज़ीर आज़म सदर वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु तलब करे वरितो आहे। इजलास में अहम फ़ैसिलनि जी मंज़ूरी समेत ॿियनि मामलनि ते भी गौर कयो वेंदो। एक भेरो ॿीहर अवां खे आगाह कयूं पिया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु तलब करे वरितो आहे। इजलास में अहम फ़ैसिलनि जी मंज़ूरी समेत ॿियनि मामलनि ते गौर कयो वेंदो। तौक़ीर शाह खे अहम उहिदो ॾियण जो इम्कान आहे। अपडेट कयूं पिया अवां खे। अहम ख़बर आहे, वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु तलब करे वरितो आहे। इजलास में अहम फ़ैसिलनि जी मंज़ूरी समेत ॿियनि मामलनि ते गौर कयो वेंदो। तौक़ीर शाह खे अहम उहिदो ॾियण जो इम्कान आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु तलब करे वरितो आहे। इजलास में अहम फ़ैसिलनि जी मंज़ूरी समेत ॿियनि मामलनि ते गौर कयो वेंदो। तौक़ीर शाह खे अहम उहिदो ॾियण जो इम्कान आहे।